मन सुने बर बइठे। मैं हास्य के कवि हंव, केवल हंसवाए के कोशिश करहूं। अब ये उमर म कोशिशे कर सकत हंव। भाई ऋषि वर्मा मोर बारे म बताइस, मैं ये पूछत रहेंव कवि सम्मेलन में तहूं घूमथस यार, महूं घूमथंव, फेर तैं कइसे दमदम ले मोटा गेस, मैं रुगड़ू के रुगड़ू हंव कि। त ये बतावत रहिस, झन पूछ भाई, मैं एक ठक कुकुर पोंसे हंव कहि। कुकुर निमगा रुगड़ू हो गे रहिस, तो वो डॉक्टर मेर लेगेंव, जानवर के डॉक्टर मेर, तो डॉक्टर ह पुतकी म बांध के भुरका दिस, "एल तोर कुकुर ला खवाबे त मोटा जाही," कहिके। ये कहिथे, "कुकुर ला खवाहूं कइसे?" डॉक्टर कहिथे, "अतका बड़ पोंगरी रख लेबे, पोंगरी ल कुकुर के मुंह म खुसेर देबे, अउ एती ल भुरका ल भर के फूंक देबे, भुरका कुकुर के पेट म जाही त मोटा जाही," कहिके। ये पाइप लानिस, कुकुर के मुंह म खुसेरिस, अउ भुरका ल भर के जइसने फूंके बर निहरिस, एकर फूंके के पहिली कुकुर फूंक दिस। जम्मो दवई ल ये पागे, कुकुर रुगड़ू के रुगड़ू हे, दमदम ले मोटा गे। तो हम तो हास्य के कवि अन, जेन मेर देखथन हास्य खोजत रहिथन। आज जब मैं खरोरा आए बर निकलेंव, तिल्दा नेवरा म पहुंचेंव, तो देखेंव एक झन कॉलेज के टूरा अपन प्रेमिका के नाम ला गोदना वाले मेर अपन हाथ म लिखवावत रहय अउ भेभे भेभे रोवत रहय। मैं वो टूरा ल खिसियाएंव, जब पीरा ल नइ सहे सकत त गोदना काबर लिखवावत हस? वो टूरा मोर बर भड़क गे, कहत मैं पीरा के नाम लेके थोरे रोवत हंव। तब काबर रोवत हस? अरे स्पेलिंग ल गलत लिख दिस कहिके। मैं कहेंव कइसे अइसे? अरे मैं जेन टूरी से प्यार करथंव ओकर कामनी नाव हे, ये कमीनी लिख दिस कहिके। ये सब होवत रहिथे, हम तो हास्य के कवि। अभी कवि सम्मेलन ले मैं आवत रहेंव रायगढ़ ले, तो ट्रेन में आवत रहेंव तो डब्बा में देखेंव चार पांच झन महिला मन अइसे अइसे घसरत रहय। मैं कहेंव एमन काय घसरथे? तो बताइस ये रामदेव बाबा के योगा हे कहिके। मैं कहेंव एकर से का होथे? तो कहिस एकर से चुंदी झरे नहीं अउ चुंदी बने घन होथे। तो एक झन बहिनी मुड़ कान ला ढांके चुप बइठे रहय। मैं कहेंव कस बहिनी तैं नइ घसरत हस? तो कहिस महूं घसरत रहेंव भाई, जादा घसर परेंव त रोगहा दाढ़ी मेछा जाम गे कि। ये सब होवत रहिथे। खरोरा के बस स्टैंड में मोर दोस्त के होटल हे, पर आज मैं आएंव त मोर दोस्त नइ रहिस हे, ओकर नौकर मन रहिस होटल में, तो वो नौकर मन ला मैं पूछत रहेंव, जइसे तुंहर सेठ नइ रहय, त ये बड़े-बड़े गुलाब जामुन रसगुल्ला ल देखथव, तइसे लालच नइ लागय, दू चार ठन खा लेतेन कहिके अइसे? तो नौकर कहत लालच लागथे खा लेतेन कहिके, पर सेठ कोनो कुती जाथे त गन के जाय रहिथे। खा नइ सकन, चिचोर भर लेथन त फेर रख देथन। बढ़िया हे, बढ़िया हे। सब होवत रहिथे। वाह। कई ठो बात अइसे अलकरहा हो जाथे। कई झन हमर जनप्रतिनिधि मन बइठे हे, चाहे वो कोनो दल के होय, मैं वो दलदल में नइ पड़ना चाहंव। अउ वइसे भी मैं ना कांग्रेस के आदमी, न बीजेपी के आदमी हंव, मैं केवल अपन बाई के आदमी हंव। वाह, वाह। मैं एक बात बताना चाहंव, हमर छत्तीसगढ़ के एक झन विधायक अउ एक झन मंत्री, दूनों झन के बाई आपस म भेंट होगे, त माई लोगन मन गोठियाही ना, त का साग खाए वो, ये मेर ले उंकर बोहनी होथे। ओती कतको बेर ले गोठियाही, तो विधायक के बाई अउ मंत्री के बाई भेंट होगे, त कइसे आजकल का का चलत तुंहर मन के कहिके। त विधायक के बाई कहिथे, का बताबे बहिनी, वो त रात दिन सरकारी गाड़ी म बइठ के एती ओती घूमत रहिथे, ए कुती चेते नइ करय। अउ जब भी आही, विधायक के बाई कहिथे, जब भी आही, त मोर पाँव छू के कहिथे, मुहीच ल वोट देबे कहिके, अइसे कहिके। त मंत्री के बाई कहिथे, हाँ, तोर तो पाँव छू देथे वो, मोर ला का बतावंव, ले, ले, तोरो ल बता ना कहिके। त मंत्री के बाई कहिथे, हमर घर तो मंत्री हे ना, उद्घाटन करे के टकराहा होगे हे, कैंची ल खीसा म रखे रहिथे, रात कन मोरे फीता ल काट देथे कहिके। बढ़िया। ये सब होवत रहिथे। हम हास्य के कवि, मैं ये सब आप ला मन से जोड़े के प्रयास करेंव। मैं आप ला कविता के ओर ले चलथंव। स्वागत, मैं स्वागत। हास्य के कवि, एक छत्तीसगढ़ के चिन्हा देखव। वइसे सरकार घलो कहिथे नरवा गरवा घुरवा बारी छत्तीसगढ़, पर वो ह सरकारी हे। अब एक सही 10 लबारी तब चलय काम सरकारी, हे ना? वो कहिथे नहीं, गोठियाबे त एक ठन निंदा हे, अउ तभो ले उमन कहिथे, "कका अभी जिंदा हे।" जिंदा हे। ये त हाल हे। मैं आप ला छत्तीसगढ़ के चिन्हा मैं बतावत हंव कि जिहाँ, जिहाँ देखे कहूँ गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी। वाह, वाह भैया। जिहाँ, जिहाँ देखे कहूँ गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे, वाह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे। तो जगह जगह म खो खो फुगड़ी, जगह जगह म खो खो फुगड़ी, पंचवा अउ भटकौला, आँखी ऊपर फरिया बांधे खेलय सुघर छुअउला, तो घर घुंदिया अउ सगली भतली, बिहाव करय पुतरी पुतरा के। वाह, वाह। घर घुंदिया अउ सगली भतली, बिहाव करय पुतरी पुतरा के। दिया चुकलिया म पिकरी के जेवन गौकी बड़ निक लागे, तो डब्बा टिपा के बाजा ठोंकत जिहाँ लइकन चलय बराती रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे। वाह भैया, वाह, मोर वाह। छत्तीसगढ़ के माटी हे। तो चिंगरी बरबट्टी अउ खो खो मोखो डलिया। वाह। चिंगरी बरबट्टी अउ खो खो मोखो डलिया, अटकन बटकन दही चटाका, कोनो लइका झुलय रचुली, कतको खेलय कौड़ी पासा, तो सावन महीना गेड़ी चघेन, भादो बइला घिरलाए। वाह। सावन महीना गेड़ी चघेन, भादो बइला घिरलाएन, कातिक म छुरछुरी फटाका, फागुन रंग उड़ाएन। अरे पुरखा पहार के चलत हवय जिहाँ ये सुघर परपाटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे। क्या बात भैया। छत्तीसगढ़ के माटी हे। त छत्तीसगढ़ के मनखे संगी सरी जिनिस म आगू हे। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ के मनखे संगी सरी जिनिस म आगू हे, अउ जतके आगू नोनी हवय, ओतके आगू बाबू हे। बाबू हे। अरे कइसे भुला जबो वो दिन ला, जिकर पीछू आजादी पाएन, सोना खान ले निकलिस आगी, नाव रहिसे वीर नारायण, तो जेकर देखे बइरी मन के सौंहे फाटय छाती रे। वाह। वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे। क्या बात है, क्या बात। माटी हे, ये हमर छत्तीसगढ़ के चिन्हा। अब मैं अपन औकात में आ जात हूँ, मतलब आप ला हास्य कविता के ओर ले चलत हूँ। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि मैं जतका डोकरा दिखत हूँ, ओतका डोकरा नहीं हूँ। चुंदी हालेक सबो पाक गे हे, फेर मोर उमर अभी ओतका नहीं होए। कई पइत मोला मीर भैया कहिथे, "तोर चुंदी ल करिया करवा ले रे, तोर चुंदी ल करिया कर।" पर सफेद हे त कतका फायदा, येला पता नहीं हे। काबर ये सब ये हमर नवयुवक साथी मन जानथे। जब हमर नवयुवक साथी मन बस में सफर करथे, सीट में बइठे रही ना, आधा सीट कहूँ खाली रही, तब वो सीट में कोनो लड़की मन बइठना पसंद नहीं करे। अउ हमर चुंदी ल पक्का देखथे, हमर संग कोनो आके बइठ जाथे। फेर अब मोर यहू कोशिश फक परे ल धर ले हे। जब ले रामपाल अउ आसाराम वाला केस होए हे, आदमी अब पक्का चुंदी वाले पर ज्यादा शक करे ल धर ले हे। क्या बात, क्या बात। तो पक्का चुंदी से फायदा होथे, अइसे बात नहीं हे, कभू कभू नुकसान घलो होथे। वो दिन तो भारी चरित्तर हो गे, हमरे घर भीतर हो गे। मैं बबा कुरिया म बीड़ी पियत सुते रहंव, डोकरी दाई आइस अउ मोला चूम डरिस। वो दिन भारी चरित्तर हो गे, हमरे घर भीतर हो गे। मैं बबा कुरिया म बीड़ी पियत सुते रहंव, डोकरी दाई आइस अउ मोला चूम डरिस, अउ मोर मुंह कान ला देखिस ते तीन भांवर के घूम डरिस। मोर जी डर्रा गे, मोर जी डर्रा गे। मैं सोचंव, डोकरी जानबूझ के चूमिस धन भोरहा खा गे। डोकरी दाई मोर बर भन्ना गे। कहिथे, "कस रे भड़ुआ, काला पूछे हस?" मैं केहेंव, "का होगे दाई?" कि "त डोकरा खटिया म ते काबर सुते हस?" के। डोकरी जाके बबा ल बता दिस, बबा रिसे रिस म तीन चार टेम्पा लगा दिस। झन पूछ, मार के मारे पीठ भर लोर हो गे हे। अउ कृष्णा अपन डोकरी दाई संग पकड़ा के गांव भर सोर हो गे। तो ये सब होवत रहिथे। एक कविता मैं आप ला सादर समर्पित करना चाहूँ कि जइसे जइसे मोर उमर डोकरा होए बर भागे लागिस, मोला अउ कइसे आंय बांय लागे लागिस। हाँ। जइसे जइसे मोर उमर डोकरा होए बर भागे लागिस, मोला अउ कइसे आंय बांय लागे लागिस। सुतंव छटपटी अमावय, लेत देख नींद परती त आनी बानी के सपना आवय। कभू रानी मुखर्जी, त कभू प्रियंका चोपड़ा। वाह। जइसे जइसे मोर उमर डोकरा होए बर भागे लागिस, मोला अउ कइसे आंय बांय लागे लागिस। सुतंव छटपटी अमावय, लेत देख नींद परती त आनी बानी के सपना आवय। कभू रानी मुखर्जी, कभू प्रियंका चोपड़ा, अउ हाँस के कहय, "I love you डोकरा।" वाह, वाह। सुतंव छटपटी अमावय, लेत देख नींद परती त आनी बानी के सपना आवय। कभू रानी मुखर्जी, कभू प्रियंका चोपड़ा, अउ हाँस के कहय, "I love you डोकरा।" अरे एक दिन तो मोर सपना म मल्लिका शेरावत आगे। वाह। एक दिन मोर सपना म मल्लिका शेरावत आगे, अउ मोला एकदम हैंडसम देखिस त बकबका गे। स्वाभाविक हे। एक दिन मोर सपना म मल्लिका शेरावत आगे, अउ मोला एकदम हैंडसम देखिस त बकबका गे। कहिथे, "चल ना, कोनो कुति ल घूम के आतेन, कहीं बिसा के धर लेथन, कोनो मेर बइठ के खातेन।" मैं केहेंव चल, मैं केहेंव चल, अइसे कहिके अपन फटफटी में बइठारेंव, अउ गाड़ी चालू करत हंव कहिके किक मारेंव। अरे मोर सपना इही मेर अधिया गे, कस के किक मारेंव, साले खटिया खुरा फेंका गे। मोर सपना इही मेर अधिया गे, कस के किक मारेंव, साले खटिया खुरा फेंका गे। पाटी घलो टूट गे चर्रस ले, मैं भुइयां म गिर गेंव भर्रस ले। धरा रपटा उठत रहंव, धरा रपटा उठत रहंव, ठकरस ले माथा म लाग गे, जोर से चीखेंव, टूरी के दाई जाग गे। देखिस त कहिथे, "अई हाय।" देखिस त कहिथे, "अई हाय, यह का तमाशा हे वो? आय, गांव बसेरी म हमर नाक ला कटवावत हस, सरी दिन के घुरघुरहा तेन अब सकरैती देखावत हस। वो कोन भाई बबखई बर एकर छाती टूटत हे, ते बुढ़त काल म आसाराम लहुटत हे कि?" वाह, वाह। वो कोन भाई बबखई बर एकर छाती टूटत हे, ते बुढ़त काल में आसाराम लहुटत हे। ओकर बाद समझ